अस्सलाम वालेकुम। अॼु आहियूं असीं मीरपुर ख़ास में प्रिंस ऑटोज़ मीरपुर ख़ास जिन जो सोलर सिस्टम आहे अदनान भाई जेको सैटेलाइट टाउन में रहे थो। प्रोफेशनल अंदाज़ में जेको असां सिस्टम लॻायो आहे तव्हां पाण ॾिसी सघो था। ऐं हीउ जेको वीडियो हले पई हिन में मुंहिंजा तक़रीबन 3 सिस्टम जेके आहिनि मूं लाॻीटो उन्हनि खे जेको आहे हिकिड़ी वीडियो में कयो आहे। त असांजो कमु जेको प्रोफेशनल तरीक़े सां आहे ऐं स्क्रीन ते जेके नंबर आहिनि ते राब्तो कजो। किथे बि हूंदो पाकिस्तान जी कंहिं कुंड में इंशाअल्लाह तव्हांखे लॻाए ॾींदासीं। ऐं तव्हांखे थोरो आगाही बि ॾींदो वञा त कम घटि में घटि जेको आहे तव्हां जेको प्रोफेशनल टेक्नीशियन जो कमु वठो ऐं जेको आहे ॿ बचाइण जे करे तव्हां जेको आहे फर्दर 5000 वारा टेक्नीशियन खां पासो करियो ऐं कोशिशि करियो Tier 1 में कमु करियो। प्लेटूं तव्हांजी ओरिजिनल हुजनि, बैटरीज़ तव्हांजी ओरिजिनल हुजनि, तार वग़ैरह में PVC ऐं बोर्ड वग़ैरह ब्रेकर में को कंप्रोमाइज़ न करियो। अस्सलाम वालेकुम। अॼु आहियूं ढेंगाण भुरगड़ी। ढेंगाण भुरगड़ी में मिस्टर मुजाहिद आराई पेट्रोलियम सर्विस ढेंगाण भुरगड़ी मीरपुर ख़ास जे वेझो। अल्हम्दुलिल्लाह 5 किलोवाट जो फोर्नस जो इन्वर्टर ऐं 4 टाल ट्यूबलर बैटरियूं फोर्नस इंस्टॉल कयूं। 9 प्लेटूं आहिनि 550 वाट जो एन टाइप। ऐं अल्लाह जो शुक्र आहे असीं जेको बि कमु कंदा आहियूं प्रोफेशनल अंदाज़ में कंदा आहियूं। तव्हां दोस्तनि खे आगाही ॾींदा त तव्हां ख़र्चु करियो था त घटि में घटि जेको आहे कंहिं प्रॉपर जो इंस्टॉलर खां करायो ऐं कंहिं बि शइ में कंप्रोमाइज़ न कजो। चाहे डक्टिंग हुजे, चाहे तव्हांजी केबलिंग हुजे, घटि में घटि पाकिस्तान केबल इस्तेमालु करियो। PVC केबल जेको PV तव्हां अचे पई उहा बि जेका सुठी केबल हुजे, छो जो तव्हां लाइ इहो ज़रूरी आहे। तव्हां ॾिसी रहिया आहियो ढेंगाण भुरगड़ी मुजाहिद पेट्रोलियम सर्विस मीरपुर ख़ास। अस्सलाम वालेकुम। अदा हीउ जेको सिस्टम लॻायो आहे मीरपुर ख़ास में फरीद भाई ऑटो वर्कशॉप ते मीरपुर ख़ास स्टेशन लॻ रेलवे स्टेशन लॻ दोस्त दुकानु आहे। हीउ जेको आहे इंजन ॿधंदो आहे ऐं बोर्ड वग़ैरह कंदो आहे मोटरसाइकिल जा। 5 किलोवाट जो 3 किलोवाट जो नेटवर्क्स 2 टाल ट्यूबलर फिनिक्स 2500 नंबर जी बैटरियुनि सां गॾु तव्हां पंहिंजो इंशाअल्लाह सां राब्तो कजो। तव्हांखे प्रॉपर वर्क ॾेखारींदासीं। जिते बि हुजो ख़ुशि हुजो।